इस बार हम आ पहुँचे हैं भोरमदेव के एक खतरनाक घने जंगल में, जहाँ हम किस प्रकार जहरीले एवं जंगली जानवरों से बचा जा सकता है, उसके बारे में हम बताएंगे और देखेंगे किस प्रकार हम खड़ी पहाड़ी पर चढ़ाई करते हैं और उसके बाद हम बाहर निकलने की कोशिश करेंगे यहाँ की, और यहाँ पर किस प्रकार जंगली जानवरों से बचकर भूखे प्यासे यहाँ पर विपरीत परिस्थितियों के बीच हमें बाहर निकलना है। और इसी के साथ हम इस बार जंगलों में रहेंगे और 2 से 4 दिन जैसा भी लगता है, हमें यहाँ पर बिना किसी हेल्प के हम दोनों को इस बार निकलना है। और हम देखेंगे कि यहाँ के जंगल किस प्रकार घना जंगल है और खड़ी पहाड़ी से निकलकर और यहाँ से नदी के आसपास हम एक टापू पर उतर कर लैंड करके हम यहाँ से घूमने पूरा अंदर जाएंगे। अगर आप कहीं जंगल में घूमने आते हैं, अगर आप दोनों अगर फंस जाते हैं तो कैसे बचा जा सकता है विपरीत परिस्थितियों में भी भूखे प्यासे, इसके बारे में इस वीडियो में हम बताएंगे और आपको दिखाएंगे कि किस प्रकार यहाँ घने जंगलों में किस प्रकार जहरीली जीव जंतुओं से बचा जा सकता है। और यहाँ अगर आप भूखे प्यासे रहते हैं तो कहीं कभी पानी पीने को मजबूर हो जाए तो पीना पड़ता है। आपको यहीं से रहे मिले गड्ढे में पानी को भी पीना पड़ सकता है। अभी हमन आ गेन प्राइवेट अपन हेलीकॉप्टर में आए हन। आप मन देखो जल्दी, ओती हमर हेलीकॉप्टर हवय। अउ हम हेलीकॉप्टर में अभी के आए हन। अउ हमन बताबो कि अपन भोरमदेव खतरनाक जंगल ले कैसे पार करना है, निकलना है तेन ला। अउ हमन अभी पूरा देखाबो कि कैसे निकल सकत हन, है ना। त आवा हमन एक खड़ी पहाड़ी चढ़ाई करबो सबले पहिली। त हमन आ गेन अब खतरनाक घने जंगल म। अउ मोर साथे मोर संगवारी हमर पुरेंद्र भाई जी, अउ हमन बताबो कि कैसे बचे जा सकत है जंगल ले। अउ ये आप देखत हो एक खड़ी पहाड़ी, खड़ी पहाड़ी देखा, मोर कैमरामैन से अनुरोध कर, खड़ी पहाड़ी देखा, इही पहाड़ी म चढ़ के हमन ला ओ पार जाना है, ओखर बाद रद्दा देखना है, है नी। सबले पहिली हमन पहाड़ी चढ़बो, ओखर ले पहिली आवा हमन देखावत हन हमन का का धरे हन आवश्यक सामग्री, त ओखर बाद चढ़बो ऊपर म। त आवा हमन देखाबो सबले पहिली का का धरे हन तेला। कैमरामैन इहती आजा भाई, जल्दी देखा इमन ला यार, का का धर के आए हन तेला, है नी। त इही सब सामान धरे हन, ओखर बाद हमन इहती आ जाते हैं, का का धरे हन तेला निकाल यार, तुरंत बताही आवश्यक सामग्री। यहाँ आजा इहती आ। त ये आवश्यक सामग्री डोर है, है नी, अउ कुछ हथियार है, बीच में कुछ सामान काटे पीटे लग जही, डारा पाना है नी, ओखर बर हरे। अउ भाई पानी नहीं मिलही तेखर लिए हमन तो पानी साथ में लाए हन, पानी बाटल लाए हन, ये पानी बाटल है। अब इही में हमन ला जीवन चलाना है भैया, 2 दिन 4 दिन जेन भी है तेन ला सब आवश्यक सामग्री ला अब हमन इही में रख देथन, है नी। कुछ ला धरे रहिबो, कुछ ला नहीं धरन। तो आप मन देखत रहा, अब हमन सबले पहिली खड़ी पहाड़ी चढ़बो, तो आप मन जल्दी देखत रहा हमर चैनल में, अउ कैसे हमन बचे जा सकत है तेन ला देखाबो। तो आवा, सबले पहिली इहती आ जाओ हमर डहन, हमर आप मन देखाबो कैसे खड़ी पहाड़ी चढ़ के हमन ला ओ पार जाना है, है नी। तो आप मन देखत हमर चैनल में, अउ हमन आप मन बताबो कि कैसे हमन ला खड़ी पहाड़ी चढ़ना है। अरे, अरे, देखो रे, कैसे गिरत हन भैया, देख के रही है नी। तो नदिया हे, नदिया देख के भैया हमन ला बचना है। त आवा भाई, हमन देखबो कैसे चढ़बो ऊपर डहन। अरे, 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 देख के, अरे, ओ नो, नो, नो। अरे, अरे, देख के भैया, देख के चढ़बो गा। अरे, बिछलत हे भाई, अउ आवा जल्दी संगवारी, तैं गिरबे झन गा, है नी। त हमन सबले पहिली उही सुन, अउ ऊपर म चढ़बो। आर दे, भयंकर ऊपर हे यार। हाँ, ऊपरे म चढ़बो गा। आर बा देखबो उही म। अउ ये तीर म देख ले, गिरबो हमन त ओखर हमर परान नी बाँचे। देख, पानी हे, नदिया हे तीरे तीर, है नी? अच्छा। नदिया हे, देखत हस गा, नदिया ल गा। हाँ, गिरबो त हमर का होही, देखत हस? अउ हमन ला इही ऊपर म चढ़ना हे। ओहो। इही ऊपर म, देखत हस? पूरा? पूरा ऊपर, वो ऊपर। कहाँ चढ़ना भैया, रास्ता हे? वो ऊपर। वो देखत हस? त चलो, अब एमन ला काटत पीटत चलो भैया, चढ़बो ऊपर म। आवा देखबो संगवारी, ते पाछू पाछू आबे गा। मोला पेल ना गा, मैं खिसलात हंव गा। पेल, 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 पेल भैया, जल्दी गा। आवा जल्दी। हाँ, ऐसे। ये हथियार हमर बहुत काम करत हे नहीं, देख, ये दे हथियार लाए हन हमन ओकरे सेती। ये रस्सी भी हमर काम कर सकत हे। रस्सी भी काम करही भैया, आव हमन जल्दी वही में शूटिंग कर। अरे देख के भैया ऊपर में कैसे चढ़बो गा। अरे दादा रे, अरे, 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 अरे। देख, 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 संभाल। देख भैया, है नहीं? त ऊपर ले चढ़ डरबो गा। त आवा देखत रहा हमर चैनल में। हाँ, अरे, अरे, अरे। पूरा हमन ऊपर में, भैया। ए ऊपर में चढ़ना है। हाँ। और जस्ट देख, हमन थक गेन नहीं, थक गेन त थोड़ा सुरता लन भैया। अरे, हम जूता पहिने तभे बिछड़त हे का गा, है नहीं? हाँ। अब इही में ले हमन ऊपर चढ़बो, देखा संगवारी, चढ़ डरबे गा तैं, हाँ? ले पहिली तहीं चढ़ भैया, रस्सी धरे हे। देखबो अब। चल देख तो चढ़ पहिली। कोशिश करबो, डोर ला ऊपर में फंसाबो, है नहीं, डोर ला ऊपर में फंसा के चढ़बो। आय, ओ नो, फेर नहीं फंसिस यार, है नहीं? अब कैसे करबो यार? ये मेर कुछ हवय गा बांध के ओ पार फेंके बर? हमर तो कुछ नहीं भैया। घने जंगल में कुछ नहीं। अरे फंस गे, फंस गे, फंस गे। अब जा चढ़ संगवारी। दती ले वीडियो। जा चढ़ ना गा, ओती के धर ढेंटरा ला, ओकर रस्सी कैसे चढ़बे देखत हाँ आते हैं। आज मोर संग में आए हे संगवारी ह, अउ हमन देखाबो कि कैसे चढ़ना है। देख तो गा चढ़ के गा, देख तो, देख तो, देख तो भैया चढ़ के गा। रस्सी ल खींचबे झन नहीं, नहीं वही देख पकड़। खींच के देख, खींच, खींच, खींच। हाँ, अब चढ़ जाबो भैया, इही में ले चढ़ के देखबो। हन ऊपर में पहाड़ी के ऊपर जाना है यार, अभी तो हम इही में आए। चढ़ जाना भैया। देखत हस हमन इही में ले गिरबो त हमर का हालत होही। देख, ओ पार नस पानी है, पूरा पानी भरे भैया। ओ पार देखत हस पानी ला। अरे ये नदिया में जाबो यार, इही में ले गिरबो त। देख तो इही में ले चढ़बो। चलो चढ़बो भैया, चला। चल, चढ़, चल जल्दी चढ़ भैया, चढ़। नो, नो, नो। चढ़, चढ़, चढ़ भैया, जल्दी ऊपर में चढ़बो भैया। हम थक गए हन, बहुत पछनिया गए हन। अब तभो चढ़ के देखबो, ऊपर में चढ़ जन त बने हे। आजा भैया। चला, अरे। ये रस्सी ले पकड़ ले भैया। रस्सी पकड़ ले मैं, है नहीं? हाँ। चलो, चलो ऊपर में चढ़बो भैया। चलो ऊपर में चढ़ाओ। चल जल्दी चढ़ भैया। चल जल्दी चढ़ भैया, चला चढ़बो गा। अब जल्दी काम शैतान के रहिथे, हमन आराम से चढ़बो, देखबो ऊपर में जाके आगे रस्दा हमन कहाँ मिल सकत हन। अरे हमन तो बहुत थक गेन यार, ये रस्सी हमर बिकट काम करिस भैया। भैया, 10 मिनट सुरता लेथन। सुरता लन गा? हाँ। पहले चढ़बो गा ऊपर में, तब फिर सुरताबो, है नहीं? चल तो चढ़ के देखा भैया, चल जल्दी चढ़ाओ गा, बहुत गर्मी है आज, है नहीं? अउ घाम है बहुत। मुश्किल है भैया चढ़ना। त हमन सबले पहिली अब एमा चढ़बो ना, ओकर बाद पानी खोज करे लगही। चढ़ गेन गा? चल चढ़। चल। चल चढ़। संगवारी, अब हम ऊपर में चढ़ गेन। हाँ, ऊपर में चढ़ गेन। आप देख सकत हव नजारा, ये ऊपर ले कतका हमर देख पूरा नदिया हे, अउ ये मेर ले हमन गिरतेन त कैसे हालत होतिस हमर। देख कैमरामैन भैया, जेती ल देखाबे गा, कतका हमन नीचे ल चढ़े हन तेला, देती ल देखा, देती ला। यही नीचे ल चढ़े रहन भैया, देख ले दे। हमन थक गेन संगवारी, अभी चढ़े हन ऊपर मा। अब ऊपर मा चढ़े के बाद चला थोड़ा सुरता लेन। चला भैया, अब थक गेन बहुत का। अरे थक गेन का, सुरता लेन भैया, थोड़ा सुरता लेन का। बहुत थक गेन यार, है ना? अउ पूरा ऊपर देखत हस, ओतका पहाड़ी चढ़ेन दादा रे, थक गेन गा, थक गेन, थक गेन। पछनिया गेन, थोड़ा सुत लन, बैठा लन। संगवारी, अब सुरता डरेन गा। चला रेंगबो। चल भैया। अरे, अभी बहुत दिन है, है नहीं, के दिन में पहुँचबो यार रद्दा में। चला, अब हमन आगू बढ़बो, अउ ऊपर में जाके हमन ला देखना है कि खाना पानी कोन मेर है नहीं। पहाड़ी के ऊपर तो चढ़ संगवारी, देख के भैया का भी चिंता है नहीं। ये हथियार हमर बिकट काम करत हे, है नहीं? अब चलन ऊपर में चढ़बो का। अरे, अरे, कतका झुंझ हे यार, है ना? कतका झुंझ हे। अरे, चला संगवारी, अब हम सबले पहिली त हमन ला पानी खोजे लगही, है नहीं? पियास तो लग गे। आवा एती बर। जल्दी आ यार, जंगल अच्छा, अच्छा जंगल में। का कर, का हो गे? चला जल्दी आ। अरे, काय नरियात हे यार? कुछु हे का? है ना? चला, हमन हथियार धरे हन, हमन सबले पहिली पानी खोजबो। पानी खोजना है हमन ला, है नहीं? आवा जल्दी, हमन कोनो मेर ले चढ़ाई मिलही। है ना? हमार औजार हे गा, है नहीं? चला, एती आ संगवारी, ऊपर में चढ़ना हे। एती आ जा, ऊपर में चढ़ के हमन पानी खोज करना हे हमन ला। पहाड़ी ऊपर पानी जल्दी हमन ला मिलना चाहिए। बहुत हमन डिहाइड्रेशन के शिकार हो जाबो, पानी नहीं मिलही त, है ना? त चलो हमन आगू बढ़बो, जल्दी आ संगवारी, एती ला आहू गा। का हे गा? अरे, कुछ हालत हे, देख तो कैमरा में। अरे, चलो खाक जल्दी आ, एती ले, एती आ भैया, जल्दी आ। एतका धुंध हवे, कम हम कहाँ आ गेन गा जंगल में, रद्दा इसने नहीं मिलत हे। यहाँ चार हमर बिकट काम करत हे ना। अरे, का हे गा? अरे, आवा तो गा। अरे, जंगल में काहीं नहीं मिलत, पत्ता उत्ता ल खाय लगथे भैया। पत्ता भैया? हाँ। काहीं नहीं है, है ना? अच्छा भैया। अच्छा हे गा? हाँ, त हमन बहुत थक गेन संगवारी। हमन ला सबले पहिली पानी खोजे लगही। लगथे पानी दू चार दिन पहिली गिरे हे, बहुत कच्चा लगत हे, है ना? ये देख, कच्चा हे, हाँ? हाँ। कच्चा हे ना? हाँ। त चला तो ऊपर डहन देखबो, पानी मिल जही त। अरे, पानी तक मिल गे यार, देखा। हाँ भैया। अरे, अरे, पानी मिल गे। हाँ, अरे, पानी मिल गे, पानी मिल गे भैया, हमन ला भैया, पानी महूँ ला। पानी तहूँ पीबे का? हाँ। सबले पहिली मोला पियन दे दादा, मैं तो बहुत परेशान रहे हूँ। अरे, अरे। भैया, थोकन मोला। अरे रुक भैया, महूँ पियन दे गा। भैया, थोकन। बने लगिस गा। पानी पिए तो पी ले संगवारी, अभी फेर कतका दूरिहा जाना हे, आज तो रद्दा नहीं मिला, ओती शाम होती दिखत हे, पी ले शूटिंग करना गा। पी लेस गा? हाँ। सब पानी पियन त कइसे लगिस संगवारी? बढ़िया लगिस भैया। बढ़िया लगिस ना? हाँ। अब चला तो आगे देखबो भैया, अब कइसे करना हे तेला, है ना? गिरी देती लाग जुन आगे देखबो। अरे, है नहीं? पानी पी रहे संगवारी, अब हमन ला खाना चाहिए, है नहीं? हाँ भैया। अरे, खाना देला खाथे का यार? पत्ता हे भैया, फरे हे। फरे का? ये दे, हाँ। अरे, तीर मला कैमरामैन, कैमरामैन, जल्दी देखा यार। ये दे भाई। हाँ, ये मला खाथे का? देखा। अब मोर पूरा प्रोटीन युक्त मोर भोजन मिल गे। जंगल में कुछ भी खाय मिल लग जाथे, है ना? हाँ, त मैं तो मोर पेट भर गे संगवारी, तोर पेट भर गे का? एक नंबर लगिस भैया, प्रोटीन युक्त है नहीं? अच्छा लगिस। पेट भरे झन अच्छा है। पेट पर खा जाथे का गा? है का? हमन ट्रेनिंग के दौरान रहे ना, त हमन ला पूरा यही खाथे पत्ता मन ला, कहिके हमन ला बताए रहिस हे, जंगल में कुछ भी खाए लग जाथे। त संगवारी हमन पेट भर के खा डरे। हमन जल्दी अब चला होगा, अब घर तो नहीं जा सकन संगवारी, अब जल्दी हमन ला सूते के व्यवस्था करना है, कोन मेर रहना है। अरे अब हमन पानी अलग से अलग आए रहे, अब बोला पीबो है नहीं। नरवा छोड़ के चले पीबे आ रहे हैं नहीं। अच्छा नहीं लगे, ये पानी रख। तो संगवारी, हाँ भैया। अब संझा होवत हे गा। सोए के व्यवस्था बनाए सोए के व्यवस्था पहिली बनाए लगही, है नहीं? हाँ। संझा होने वाला है, दिन बुड़त हे, हाँ। दिन बुड़त हे, ओखर पहिली हमन ला जल्दी से कुछ सूते के व्यवस्था करे लगही। हाँ। बंद कर दिया। तो भैया हो, अब हम सांझ होवत हे, है नहीं? तो ओखर बर सूते के व्यवस्था करना है। हाँ। ते हमर गद्दा के काम बढ़िया करही, त एला हम, एमा हमन सुतबो, ये गद्दा के काम करही बढ़िया, है नहीं? हाँ। अउ भैया, बांध दे मन ला। बांध ही मन ला, ए मन ला धरबो, ए मन ला सब ला बिछाबो, चला अउ खोजबो पत्ता उत्ता बढ़िया बढ़िया, हाँ नहीं? ए मन ला रखबो, ठीक है, ए मन ला ऐसे। बांध दो का भैया? हाँ, सब ला बांध, सब ला रपोट के ओती मत देखा, इती देखा। ए मन ला सब ला धरता है, ए मन सूते के काम करही, है नहीं? गद्दा, अब जंगल में कइसनो सूते लगही, त ओखर बाद बाकी हमन ह सुबह कन जाबो, पहिली सूतबो रात कन, त सब ला एमन ला गद्दा गड़ही है नहीं, तेखर बर। ये तो अच्छा भैया, मुरसनिया बर। हाँ, अब जाने नहीं, चला इही में धर के लन। त रात हो गए, अउ हमन अपन रद्दा पाएच नहीं सकेन। सुबह अब जिहाँ जाना है तिहाँ जाबो, फेर रद्दा खोजबो। अभी रात हो गए, पानी घलोक बहुत गिरत हे। पानी गिरत है नहीं, त सुबह कन हमन फेर रद्दा खोजबो। अभी हमन सो जाथन, त संगवारी सोबो नहीं गा? हाँ। ले सुता त फेर लाइट ला बंद कर। हाँ। बंद कर दे। हाँ। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हमर डिस्कवरी के भाग 1 के शूटिंग होगे संगवारी, त हमर अगला भाग, भाग 2 जल्दी आही। त आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो जल्दी से। हमर चैनल के नाम का है संगवारी? केटी मनोरंजन। केटी मनोरंजन ला आप मन जल्दी से सब्सक्राइब कर लो, ताकि हमर आने वाले वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला मिलत रहे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।